जय भीम, नमस्कार, जोहार, गोग लगी मोई चांदनी लोहागा गोगले मन के स्वागत करत हो हमार नागपुरी सादरी एक्सप्रेस स्टूडियो में। आज हमारे बीच में मौजूद हैं डॉक्टर कमल कुजूर जी। आज हमरे सर से चर्चा करे जाती payment of bonus act 1965 यानी बोनस भुगतान अधिनियम के बारे में। तो आऊ आगे बढ़ीला और सर से जानीला। देखो आज रे जे विषय के राखी चर्चा कर लेकिन payment of bonus act 1965 ये एक बहुत इम्पोर्टेंट सब्जेक्ट है जो कि हमरे ऑलरेडी जानीला कि चाहे बागान हो, चाहे भी जूट इंडस्ट्री हो, sugar cane industry हो, ये सब जगह में जहाँ कर्मचारी मन काम करे ना से मन के एक तो साल में एक तो जे कंपनी का जो बेनिफिट होएला, जे फायदा होएला, से में से कुछ परसेंट उनके के बोनस के तौर पे एक्स्ट्रा कुछ पैसा उनके देवल जाएला। तो ये चीज कर ये प्रथा चालू रहो या तो मालिक मन श्रमिक मन के या कर्मचारी मन के ना ठको ई कर, लेकिन एक तो प्रोटेक्शन कर एक तो लॉ है के जो इंडिया में एग्जिस्ट करे लेखन। और कहीं ना कहीं जितना भी इंडस्ट्रीज बना है, जो कारखाना बना है या तो हमरे मन देखिए कर्मचारी मन जो मन काम करते हैं, एक तो क्राइटेरिया है कि इतना दिन काम कर में इतना दिन कर तलब कर हिसाब से एक तो परसेंटेज बनेला। और ये आइन कर तहत उनके कंपलसरीली वो श्रमिक वर्ग के और वो जो भी कर्मचारी मन रही उनके भुगतान के देखे पड़ी। तो ये जो प्रोटेक्शन हो इस चीज का, लेकिन इमन पाओ इस चीज के गारंटी करल ई लॉ से, लेकिन ये आइन ठो बहिने जेठो के हमरे मन कहिला the payment of bonus act 1965। ई बोनस अधिनियम के काले बनल जाए। देखो हमरे कर देश में सिर्फ नहीं कोनो भी देश में हमरे मन देखिल कि कर्मचारी मन जब काम करे नहीं उमन एक ठो प्रॉफिट, एक ठो फायदा, एगो लाभ उमन कंपनी के देवे ना काम करके। जिसके मैं just an example और मैं बताना चाहूँ ना, जिसके चाय बागान में और देखिए श्रमिक मन के जीवन काम करें चाय बागान में रौद में माने पानी के समय में ठंडा में कैसन काम करें उमन, और इतना मेहनत करें उमन उस जगह में। और जे श्रम देवे उमन, जे खटनी उमन करें से कर से कहा उनका तलब का साथ साथ में एक कंपनी के तो बड़का एक मुनाफा हवेला। पूरा इंडस्ट्रीज इसने इजीली लॉस में नहीं जाएला, फायदा में ही रहेला। तो ये जो कंट्रीब्यूशन मन जो श्रम देवे थे जो चीज की मैं इतना श्रम से करेक्ट हो it हमरे कह सकेला शाबाशी कह सकेला इस चीज के कि मैं इतना काम कर बाद में भी साल कर बाद में जो ईयर एंडिंग एक समय हर से हिसाब से कैलकुलेशन के हिसाब से उन के साल में वो प्रॉफिट से तो कुछ शेयर उनके बोनस कर हिसाब से देवल जाएला। जैसे कि श्रमिक मन खुशी हो कि हाँ हमरे एक काम कर ली एक्स्ट्रा कर ली, हमरे के एक बोनस मिलक और उत्साहित है ना ये जो कर्मचारी वर्ग है मन और उत्साहित हो जाए कि हमरे के एक बोनस मिल के खुशी लागल जब कभी वो पैसा मिलल आदमी मन के। तो ये लॉ के बनाए कर पीछे एक ही मकसद है जो कर्मचारी जमन एक प्रोडक्शन सेक्टर में काम करत हैं, उत्पादन सेक्टर में काम करत हैं, तो उमन के उनका श्रम के हिसाब से एक कंपनी बेट से हो उमन के जो बोनस मिलेला से तो उनका मिलो कंपनी उनके ना ठक सको जगह में। हाँ वो जगह ठेक देवे नहीं कंपनी के आगे, जैसे कि लॉ उतना तगड़ा नहीं रहे तो कोनो कोनो कंपनी में का करे चाय इंडस्ट्री के बात करो हम ज्यादा हाले बोनस का ठीक आगे बागान बंद कर देते रहे चाय बागान में कि बोनस देखनी पड़ी कहीं के। लेकिन उठो अगर ये चीज तो अगर हमने लेबर कोर्ट में लगे थी हले it penalise हुई कंपनी जो है जो ठीक है से कि, लेकिन कटघरा में खड़ा होने पड़ी और पेमेंट करके पड़ी ओके। हाँ इसमें भी बात है लेकिन ये तो आइन तो बहुत जरूरी है के कैसन कर्मचारी मन ई बोनस कर हकदार होए ना। देखो सबसे पहले तो बात जाने पड़ी हमरे के जे कोनो भी इंडस्ट्रीज हो, कोनो भी कंपनी हो, जहाँ 20 से बगरा आदमी काम करत है, श्रमिक के हिसाब से काम करते हैं या कर्मचारी के हिसाब से काम करते हैं, और वो जो ईयर एंडिंग का जो पीरियड है कम से कम 30 डेज का अगर क्यों काम कई रहे ऐसा कोनो संस्थान में कोनो एस्टेब्लिशमेंट में जहाँ की 20 से ज्यादा आदमी मन श्रमिक मन काम करते हैं या कर्मचारी मन काम करते हैं, अगर कोनो व्यक्ति उस संस्थान में अगर काम कर रहे जेकर समय 30 डेज पार हो जाए, 30 डेज कम से कम तो मिनिमम तो क्राइटेरिया है काम करे हले वो बोनस कर हकदार बनेला। और एक चीज लेकर में जेकर सैलरी करीब 21,000 कर है मिनिमम माने मैक्सिमम हम कह सकिला से चीज के 21,000 तक वो ड्रॉ करेल सैलरी वो भी ई माने ये बोनस का अथी क्राइटेरिया में आवेला। ई आइन के तहत अधिकतम और न्यूनतम बोनस कितना होए चाहिए? देखो तो बोले जो बात कही थी तो मैक्सिमम और मिनिमम की बात कही थी, तो ई लॉ के हिसाब से मिनिमम 8.33% होए चाहिए बोनस। और मैक्सिमम अगर हमरे बात करबो, 20% तक हमरे मन एकर बात करे सकीला। अगर कोनो कंपनी घाटा में जाथे हले का वो कंपनी के भी बोनस दे पड़ी? देखो, कंपनी अगर लॉस भी करे थे सपोज, हल भी ये आइन करता है एक प्रोविजंस के हिसाब से ओके कम से कम 8.33% ओके मिनिमम बोनस ओके देखे पड़ी। लेकिन एलोकेबल सरप्लस रहेला कंपनी में, हाँ, ओकर हिसाब से जो भी है, लेकिन 8.33% बोनस कम से कम ओके देखे पड़ी। कौन महीना से कौन महीना तक बोनस का परसेंटेज बनेला? देखो, फाइनेंशियल ईयर जो हमरे कहली जगह नहीं से तो अप्रैल 1 से लेके मार्च 31 तक जो समय होएला आगे साल कर उ साल कर जे समय है के से समय के कैलकुलेशन करके वो तो फाइनेंशियल ईयर और वही साल कर जे काम करल कर जे दिन होएल से हिसाब से ही वो तो एलिजिबल बने। एगो श्रमिक के ठीक ठाक से बोनस मिलो, इकर देख रेख के करेला? देखो, प्रत्येक संस्थान में, इंडस्ट्री में जहाँ काम होएला, जहाँ वर्कर्स काम करेला, ये लेबर जब हमरे बात करेला तो ये श्रमिक लेबर इमन कर तो डिपार्टमेंट जेके हमें लेबर डिपार्टमेंट करेला, प्रत्येक डिस्ट्रिक्ट में लेबर डिपार्टमेंट होएला, जेके में लेबर कमिश्नर मन होएला, और नीचे कर डिपार्टमेंट भी होएला, जैसे कि असिस्टेंट लेबर कमिश्नर होएला या ऊपरे ऊपरे तक स्टेट तक जाएला। तो इमन इनडायरेक्टली और डायरेक्टली कहल से हमरे डायरेक्ट जो लेबर कैटेगरी है इमन ई डिपार्टमेंट लेबर डिपार्टमेंट के देखरेख करेला। और एक इंडस्ट्रियल ट्रिब्यूनल्स भी है कर में, अगर मान लो कि कभी कोनो श्रमिक मन के ई बोनस से वंचित करल जाते हैं, उमन कोर्ट में भी जे केस के लेके जा सकेन, लेबर डिपार्टमेंट में कंप्लेंट डाल सके ना, कंप्लेंट डाल के उमन उचित न्याय भी उमन डिमांड कर सके ना। बोनस भुगतान अधिनियम के बारे में हमर दर्शक मन के का बताए चाहिए? धन्यवाद। देखो, मैं रोरे मन कठिन जो मैसेज है जैसे कि मैं रोरे ठिन कहे चाहूँ ना, सेटो है कि the payment of bonus act 1965 जो कानून बने है से कानून के हमरे मन एखन तक बहुत सारा हमरे कर जे कर्मचारी वर्ग हो, श्रमिक वर्ग हो, मन नहीं जाने विषय में कि ऊपर में हमरे कर लेकिन का राइट्स मन देवल है, का अधिकार है, का हमारे लिए प्रावधान मन देवल है, का प्रोविजंस मना है कि हमरे मन नहीं जानिला। ये मैसेज के हमरे के सब तक देवे कि जमन श्रमिक वर्ग में काम करे ना और जमन ये राइट के अधिकार कर हकदार भी बने ना, तो रोडन के जाने पड़ी ई बात के कि पेमेंट ऑफ बोनस एक्ट हमार श्रमिक वर्ग के लेकिन बनाल जाए है, जमन की कोनो भी संस्थान में काम करे थे, उत्पादन कर जहाँ कोनो प्रोडक्शन हुए थे, उत्पादन हुए थे, सिमन कर लेकिन ई थी कानून बने और ये कानून के देखरेख के लेकिन हमरे कर प्रत्येक डिस्ट्रिक्ट में हमरे कर लेबर कोर्ट है, जो कि हमरे मन कहिला लेबर कमिश्नर डिपार्टमेंट या लेबर कमिश्नरेट वहाँ बैठे ना। हाँ, तो ई मन ई जो डिपार्टमेंट होएला से डिपार्टमेंट इस चीज के देखरेख करेला और कि सही तरीका से जो श्रमिक मन वर्कर भी मना से के उचित बोनस मिले थे कि नहीं मिले थे, उन कर उचित जो हिसाब से कैलकुलेशन है कि सही हिसाब से मिले थे कि नहीं मिले थे, इस सारा चीज के बारे में देख रेख डिपार्टमेंट करेला। तो हमरे के एक दूसरे जो श्रमिक वर्ग के हमरे के जाना पड़ी बात के कि हमरे श्रमिक का अधिकार करके नहीं कानून बने ताकि ये कानून के तहत उनके वंचित ना कर सको क्यों भी कही के। धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद रहोगे के हमारे स्टूडियो में आवे के लिए और बोनस अधिनियम के बारे में हमरे के ढेर सारी जानकारी देवे के लिए। और दर्शक मन से अनुरोध करत हो कि हमरे के यूट्यूब चैनल के लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करब, साथ ही नीचे देवल ईमेल आईडी में रोगे मन के सुझाव के अवश्य देव। धन्यवाद।